600 मी विनंती करतो कुमार राघव मनोहर सावंत यांनी आपल्या पालकासोबत व्यासपीठावर येऊन पाहुण्यांच्या हस्ते बक्षीस स्वीकारावे. कुमारी वैष्णवी दत्तराज सोमतपंत हिने आपल्या पालकासोबत व्यासपीठावर येऊन सोहळ्याचे प्रमुख पाहुणे यांच्या हस्ते आपले बक्षीस स्वीकारावे. I request today's chief guest, Captain Viriato Fernandez sir, to kindly felicitate the first top ranker of Canacona Taluka. For me to have come to this institution, especially because this is a 100 years plus institution. I have to salute and bow myself in memory of those, I will say, the visionaries. The visionaries and the founders who during the colonial time when we were under the Portuguese rule, they thought of establishing this education institution. May I have the permission to speak in my mother tongue? Yes. Mother tongue is mother tongue, नी? My bus. मागचे एक क्लोजनेस येता. बिकॉज आम्ही जेन्ना दिल्ली असता तेन्ना इंग्लिश आणि हिंदीनूच उलोवचें पडटा, बट गोंय आयले की ते रावता एक उमेद असता भितर भरलेले असता कोंकणी पण ते भायर येता. सो आमी तर बारीक चिंतशात की आतां कायदे आसा, देर इज एन ऑर्गनायझेशन, सरकार आसा, एड्युकेशन डिपार्टमेंट आसा, आनी कोणाक तूं इश्कोलो इन्स्टिट्यूशन बांदपाक जाय जाल्यार व्हेरी इजी. गोमंतक टीव्ही खातीर काणकोणच्या रिपोर्टर सोयरू कोमरपंत.